हाँ जी अस्सलाम वालेकुम जी। उम्मीद करदा जी मेरे सारे भरा खैरो आफियत ना होणगे। दोस्तों अजकल डंगरां विच बहुत मसला आया होया जहरबाद दा। दोस्तों अज तुहानूं इस बारे दसदे आ, इहदा मुकम्मल इलाज दसदे, देसी इलाज आजमा के देखियो तुसीं, इंशाअल्लाह तुहाडे जानवरां नूं बहुत फर्क पऊगा। हाँ जी भाई अली इधर आ जाओ जी अगे आ। हाँ जी भाई अली। हाँ जी अब्दुल्ला भाई की हाल चाल? ठीक ठाक जी, तुसीं सुनाओ? अल्लाह दा करम। दोस्तां नूं जी जहरबाद दा कोई देसी इलाज दसो, दोस्त बड़े परेशान होए खड़ोते। भैया ਜ਼ਹਿਰਬਾਦ ਜਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਵਾ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਆ ਬੈਬਾਦੀ। ਬੈਬਾਦੀ ਇਹ ਬੈਬਾਦੀ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਜ਼ਹਿਰਬਾਦ ਹੁੰਦਾ ਵਾ। ਤੇ ਜ਼ਹਿਰਬਾਦ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਕਿ ਇਹਦੇ ਅਲਾਮਤ